नोआ दो अड़ी दुखरिया कथा कना जीवन को तिरले को स्टूडेंट को जुदी नोआ सरी धर्म संक्रांत विषय रे बाको बुझ दाड़िया एवं नोआ लड़ाई रे बाको सेलेद दाड़िया ताले कान सरी धर्म जहां जितकरो रिया कोड जुतुम ते जितकरो रिना जहां कुकमु आबो बो नेलेदा नोआ कुकमु किन बुरु बोंगा बुरु बखराते तेहेन प्राय एआई शर्मा नोडे बोंगा बुरु होयो कना उना लासारेते नोडे सारी धर्म इदी कते गलमरा होयो कना नोडे अबो एनेक सेरेन को मौजगे नोडे उदुगो कना से प्रदर्शनी आकारते नोडे को साब दहयदा आडी मौज बुझे कना आ दाराकान दिरे निश्चित भाबे नोआ बोंगा बुरु थान आरो उतने मा नोआ गिन आसोआ बिहार बेंगल उड़ीसा आसाम खुना को हेज कना जेनेम मेना सारी सरना बन रपाचा कना अथचो हेज कना को एटा एटा पनत खुना अडी रस्कार गौरव ना कथा तेहेन बेंगल दिसम खन हो एटा बिहार खन झारखंड खन उड़ीसा खन को हिजु करे नोआ दो सागुन दाराम अबो न बांग्ला दिसम ते सागुन दाराम सावसावते सारी सरना ताकि तपाकिक रेदो इदी कते दो नोआ डिबेट रेदो बन मेना नोआ मेना जे अबो तो सारी धर्म संताल कना बो जुग जपा खन सारी धर्म बन मना गुइदा देला बन मिठेनोआ गपाल मारा बन ओना ताला रे जदि तोहर हाला मेना कोन गलमारा बन सारी अडी सका जजा नोय तो दिसवे को अड़ी सांगी को हेज अकान तो बोना येलमा दिन के दिन आती नोडे ना जहां पंचित बुरु रे मारांग बुरु देवा सेवा कमी नेल लागत सरी धर्म मरा तो जहां देवा सेवा कमी हुई कना ओना नेल लागत अड़ी सांगी और को हिजु करा अड़ी जागजमक हुई कना और चरिय कोर खाली होड़ और होड़ कि नोय स्टॉल पुरिना मिटंग परिवेश नेल लेखन दिन कलम जहां लेका परिवेश लेका ओना कोना नेस दो स्टॉल को डेवलपमेंट कदा एवं दिन कलम जहां परिमाण स्टॉल थे कना ओना कोन आइमा संगे प्राय 180 टी का स्टॉल नेस बइसो ओके जेलो कना जे पश्चिम बांग्ला ना मत उत्तर बंग खरा दक्षिण बंग को हेज कना ता शर्मा के को हिजुआ बिहार रेनो को हिजुआ झारखंड रेनो को हिजुआ नेस उड़ीसा रेन को हेज कना नोआ गी हुयो कना सरी धर्म रे जितकेरा सरी धर्म जे पूरे संतार को धर्म कना नोआ बई बई तो और को बुझ दको एकमात्र सरी धर्म के मिटंगा धर्म कना जे संतार को मिटंग जुदो जति संतार जाति को सनाम किछु सरी धर्म तलाते कमरा हो दरकार नोआ बात कते एटा एटा जहां धर्म को मिना तबोना नुकु द अबुआ धर्म सब संतार को धर्म सब तो बांग मिले तको एवं उनको जहां धर्म को नीतकता अबुआ धर्म मिटांग मिट कथते मेन कना अबुआ धर्म ग्रास रे को चेष्टा दा ध्वंस रे ना को कुरुमुटु दा नो जे नो होर दिन के दिन को संगी कना तार माने नोआ ना बुझे कना जे होर अपनारा संतार होर को सरी धर्म बंचा लगा नितो मिटांग चिरगेलो कना को चिंगा कना को आस्ते आस्ते नोआ चिरगेल चिंगा लगातार तहेना नोका आस हुई सारी धर्म कोर्ट कमिटी रेना गापाल मारा हुई कना से हुई ना किछु दिन ना गारो हुआ उनारे जीवन को सेलेट से दिन को सेलेट कम ने लोग ना जेनेम ने नोआ दो अड़ी दुखरिया कथा कना जीवन को तिरले को स्टूडेंट को जुदी नोआ सरी धर्म संक्रांत विषय रे बाको बुझ दाड़िया एवं नोआ लड़ाई रे बाको सेलेद दाड़िया ताले कान सरी धर्म जहां जितकरो रिया कोड ᱧᱩᱛᱩᱢ ते जितकरो रेना जहां कुकमु आबो बो नेलेदा नोआ कुकमु किंतु बांग पूरा नोआ जे नुना नोंडे हे कदर अडी कम बयसी कुड़ी गिदरा कोड़ा गिदरा को दाड़ान कना नुकु जुदी सरी धर्म रे सार ते बाको बुझ दाड़ा सार कथा बाको बुझ दाड़े ताले कान तो मौज मस्ती ते दिन चला तको और मिट कथा ते मेन गानो तीन को जुवन को चिका माने धर्म जे मिटांग जे ता अस्तित्वय बंचावा धर्म जे मिटांग जे मिटने जुमी दाड़े को नोआ कथा नुकु कॉन्सेप्ट नुकु जुवन को टेन स्टूडेंट को टेन बाबू इदी दाड़े का जार फले नुकु स्टूडेंट को जुवन को किंतु नोआ धर्म रे लड़ाई रे बाकू गराबो लेका नोरे शत्रु कोन गंगे बिनाया आइमा हर को नोरिया मसद संगठन सह संपादक कना ओके जोहार के आपल का नेल किया नेसा नोआ सारी धर्म बोंगा बुरु पंचित बुरु हाँ नय तीन पंचायत बुरु सरी धर्म अब सम्मेलन लेका के अब प्रति बचर एआई शर्मा हुयुक कना नोआ मारांग बुरु देवा सभा रे अब सरी पतिवान होड़ तीन अब चिका करते बोन माने विभिन्न जायगा रे बोन छिंग छेतरो कांते नोंकान मिटेन प्लेटफॉर्म बोन जुदिदा आदा जुदी नोआ अब जुदी सेंसस से बोन चला 2001 रे सरी धर्म होड़ 5 लाख लेका को ऑल लेना 11 को ऑल लेना ओना कोन आरो कम
তাহলে নয় যে মানে তিনে দিন হিজুক কানা কমক কানা ko নয় নয় চিতান আর নড়ে পশ্চিমবঙ্গ রে 24 লাখ লিকা আবো 2011 রে আবো সেন্সাস রে নেল কাতে সান্তাড় বিনা ko তাহলে ভাগ বাকি ko কা ko চালাবেন তাবনা তাহলে নয় নড়ে কো যদি আবো তুনকি তলাস কাতে বাবন উডুক দাঁড়ায়া আবরেন হর নড়ে চিকাতে কনফিডেন্স বাং হুক কান তাকোয়া যে আলে সেন্সাস রে সারি ধরম লে হলা নয় 2025 রে ওরা সেন্সাস হুয়া নিয়ে বার দো মানে টেকনোলজি মানে কম্পিউটার মাধ্যম তে হুয়া তাই নয় মা আরো মিটেন মানে আরো এড়ের না মিটেন কোন ধরন কানা আবো না টেকনোলজি আবো বাবন বড় চিজ যে চিকায়া তাই নয় চিতান তালাতে এখন ধরম কোড হরিবন জামা নয় ভাবতে চিকা কাতে আবরেন হর জায়গা হরবন ধ ধরে কোয়া আর আবো নয় যে মিটেন হয়তো আবো মিটেন গড কানা গড রে সানাম হর কো হিজুক কানা কিন্তু ওনা চিকা কাতে বন বাবে রাখোয়া নয় মিটেন আবো মিটেন দরকার মে চিন্তা ভাবনা না নয় পাতা নেল লেকা কে বেশি বার কো হিজুক কানা নয় যে সরি ধরম না মিটেন চর্চা হয়ুক কানা যে নডে মারাং বুরু না দেবাসেবা হয়ুক কানা নয় না দো নয় মনে কাতে দো বেশি হর ভাগ হিজুক কানা খুব কম তাহলে নয় কোন চিকা কাতে আবো মানে নঙ্কু বন চেঙ্গা হচ্ছে দাঁড়ে কোয়া নয় পতিও চিকা কাতে নগু হচ্ছে দাঁড়ে কোয়া নয় কৌশল কিন্তু আবো নডেন কো যাহাই অন্তত নডে কো চাচলা হইয়া সাথ সাথে যাহাই নয়া সরি ধরম ফাইটার সে সরি ধরম লে তো চিন্তা ভাবনা আইতা নয়া টেকনিক্যাল কিছু চিন্তা ভাবনা হইয়া তাছাড়া আবো কিন্তু নেলে দাবন নয় ইঞ্জিন মানে দিন যদি আবো উনাদের 5 লাখ অল ले দেখো আর নি তো 24 লাখ ভিতর রে সবকা মে ওডে আবো মিনিমাম সবকা মে 19 লাখ তাহলে 19 লাখ হড় কা কোচা ভাই আকাই না কো পশ্চিমবঙ্গের আরো মানে ভারতবর্ষের মিনা ভারতবর্ষ প্রায় মানে 73 কোটি হড় মিনা আপনা 2011 সেন্সাস রে অনকা লেখা বন নেল কা ও বাংলাদেশ রে মিনা কো প্রায় মানে 4 লাখ লেখা नेपाल हेना को 42 তাহলে নুকু হতো চিকা কাতে নোয়া রবন মানে সরি পতিয়া রবন অগু দাঁড়ায় কোয়া নোয়া মিটেন উডি মারাং মিটেন মিশন করা মানে নোয়া শুধু মিটেন নো পঞ্চায়েত বুরু নয় সরি ধরম মানে সেবা মিটেন প্রোগ্রাম কো চালাওয়া নোয়া লেকা আরো নঙ্কা চালা হুয়া তবে জানে আবো উনো গান হর মানে বন নডে বন সরি পতিয়া রবন অগু দাঁড়ায় কোয়া আদো নোয়া তো চিলিকা কানা আবো তো হয়তো ডংরি পাল দমে গুপি কো কম মানে গুপি কো বর্তি যদি বাবন দাঁড়ায় কোয়া তাহলে আবরণ নুকু যাহা তিনা আবরণ নঙ্কা আবরণ হড় বিভিন্ন রকম নেলদা বিভিন্ন আবদ র মেটেরিয়াল লেখা কো নেলেট বোনা যত ধরম রেন হড় কিন্তু নডে ওয়া কথা কো আদিবাসী হড় সান্তার কো নঙ্কা কাতে আবো বন নেলদা অনেক হড় কো খ্রিস্টান এন তাবনা অনেক হড় আবো নঙ্কা হিন্দু সাইড কো অলক কনা নডে ওনা চিকা কাতে নডে বন অগু দাঁড়ায় কোয়া ননো চিন্তা ভাবনা আবো দরকার মিনা মন্থন দরকার মিনা আদো ইন দিন মানে নৌকা সাথে আরো বিচার বিশ্লেষণ দরকার না নোয়া মাধ্যম তে শুধু বাং গানোয়া নোয়ার দো সালামর কো হিজুক কান গিয়া আর গালমারা কো আজমত গিয়া উনে কিন্তু মানে একবার মনে কাতে তো বাকো আঞ্জম দা তাহলে নোয়া চিকা কাতে মনে লিখা তো মানে পতিও চকুয়া সবন আঞ্জম চকুয়া নন কমিটেন কৌশল যদি বন অবলম্বন দাঁড়া নিশ্চয় আবো নোয়া যাহা তিনা নৌকানা আবো বিভিন্ন জায়গায় আরো হুয়ুক কানা সরি ধরম না সম্মেলন কো সে নোয়া আবো মারাং বুরু দেবা সেবা বিভিন্ন জায়গায় মারাং বুরু দেবা সেবা বিভিন্ন রূপতে চালা কানা।